रिक्वेस्ट कंदुसि त सुभाणे शाम ताईं अच्छा कारा सभु पधरा थी वेंदा सूमर खां वठी सभु पाण भाउर ऐं रिलेशन्स ईअं थींदा रहंदा। तव्हां सभिनी दोस्तनि जी वॾी महिरबानी। हिन सॼे सीन में फयाज़ जो वॾो रोल रहियो। फयाज़ ॾाढो ज़बरदस्त मतिलबु किरदारु अदा कयो। जितां वञूं पिया जिथे वञे पाण बि वञे पियो तो बि ओपन जी वर्क जे हिसाब सां हलियो पियो। फयाज़ खे संदसि मतिलबु साईं जे एतिरी तारीफ़ करे मुंहिंजे साईं ते मुंहिंजो छा साहब बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभी दोस्तन के सलाम। बस नंढड़ी गुज़ारिश असां कोशिश कई आहे ॿार में जेको आहे उहो माहौल सुठो पैदा थिए ऐं माज़ी में मुंहिंजी शायदि तबियत में इलाही दोस्त सेटिस्फाइड कोन हूंदा पर मुंहिंजी हिकिड़ी कोशिश त रही आहे डाउट सां ओपनली जेको आहे उहो उन्हनि खे फील करायां त बाबा तव्हां मुखालिफ़ आहियां ऐं उहे जेका रिज़ल्ट आहे उहा अव्हांजे साम्हूं आहे त जेके असांजा मोस्टली मुखालिफ़त में अचनि था उहे केरु दोस्त आहिनि या केरु न। भई हिकिड़ो दोस्तनि जे ज़हन में आहे भई फयाज़ 3 साल पहिरीं रहियो आहे जनरल सेक्रेटरी त जेको आहे हाणे ॿियनि खे ॾिनो वञे त मुंहिंजी गुज़ारिश इहा हूंदी त तव्हां मूंखे ॾियो या ॿिए कंहिंखे ॾियो पर पहिरीं ॿार पंहिंजी जो जेको आहे हिकिड़े चकर सोचे अगरि मूंखां को बहितर उम्मीदवार आहे त तव्हां बिल्कुलु जेको आहे उनखे वोट ॾियो। अगरि न आहे त पोइ पंहिंजी ॿार जो जेको आहे मुस्तक़बिल ॾिसी उहो ॾियो। ऐं माज़ी में मूं कोशिश कई जेके मुंहिंजे वसार ऐं को बि मैनिफेस्टो कोन थो ॾियणु चाहियां ऐं ज़हन में कुझु शयूं आहिनि ऐं कोशिश कंदुसि जीअं लास्ट टाइम अकाउंट जो जेको इशू हो उहो इलाही मेजर इशू बि आहे पर उन लाइ बायलॉज वग़ैरह ठाहिण करण एप्लीकेशन लीगल नोटिस वग़ैरह एतिरो प्रोसीजर मूं हलायो हो। बाद में कुझु प्रोसीजर वरी किशोर साहब बि हलायो ऐं इनशाला हिन वारे जेको ऐं हिकिड़ो ई पंहिंजो इहा शइ ॿुधाईंदो हलां त अगरि आउं जनरल सेक्रेटरी थियसि त महीने जे अंदरि अगरि बैंकूं अगरि हीअ असांखे अकाउंट न खोलींदियूं त आउं सभिनी खां पहिरीं त डिक्लेरेशन ऐं मैंडेटरी इंजेक्शन जो इन्हनि जे मथां सूट दाख़िल कंदसि की कोर्ट इहो थिरो ऑर्डर वठी इन्हनि खां जेको आहे हिन वारे अकाउंट खोलाईंदासीं। बाक़ी मूंखे तव्हां दोस्तनि मां सुठी उमेद आहे ऐं इनशाला मुंहिंजो माज़ी में बि को अहिड़ो को ख़ासि को नेगेटिव किरदारु न रहियो ऐं कोशिश कंदुसि त जेके उणायूं पहिरीं रहियूं आहिनि उहे मुस्तक़बिल में न ईंदियूं। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। हाणे असां जो दोस्त ताहिर खे गुज़ारिश कंदुसि मतिलबु ॻाल्हाए। ताहिर जो वॾो रोल कयो आहे सॼे प्रोसेस में इलेक्शन जो फॉर्म भराइण खां वठी जैसा कि जो हमारे सीनियर था मुखला है मुस्कुआ साहब है तारिक रानी साहब है इन लोगों का मैं खास तौर पर जिक्र करूंगा कि इन लोगों ने एफर्ट्स ली और नाराज दोस्तों को इन्होंने कदम बढ़कर मनाया। उसके बाद सबसे ज्यादा मैं अगर किसी का एहसान मानता हूं तो वो इमरान गौरी है क्योंकि एक ऐसा शख्स जो कभी किसी सीट पे नहीं रहा और वो आदमी फॉर्म भराता है। फॉर्म भराने के बाद उसके पास जब वकील हजरात जाते हैं दोस्त सब जाते हैं तो वो इतने बड़े दिल का आदमी है कि वो ये कह सकता था कि मैंने कभी कंटेस्ट नहीं किया मैं कभी ओहदे पे नहीं रहा आप एक चांस दें लेकिन उसने वो चांस भी दोबारा अपने सीनियर अपने दोस्तों के लिए उसने कुर्बान किया। इनके बड़े दिल को और इनके अच्छे अखलाक को सलाम पेश करता हूँ और आप लोगों से यही है कि इंशाल्लाह इमरान को हम कहीं पर भी अकेला नहीं छोड़ेंगे और जिस तरह इसने बड़ेपन का मुजाहरा किया है इंशाल्लाह बार के दूसरे मुखला भी हमेशा बड़ेपन का मुजाहरा करेंगे। मिस्टर मोहम्मद इमरान खान का बहुत दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि इसने सीनियर की भी याद रखी और मेरा भी एहतराम किया और वॉलंटरी बिगर शराइत के हैं। इसने बोला आपने 10 बरदार होया इससे बड़ी और बात नहीं होती। मैं अक्सर लोग ये भी शर्त रखते हैं भाई ये करो वो करो वो करो मगर इस बेचारे ने कुछ भी नहीं बोला। इसने इसलिए बोला कि आपको आने की जरूरत ही नहीं है आप आ गए हो मैं वॉलंटरी विड्रॉ हो जाता हूँ। इससे बड़ा और एजाज हमारे लिए क्या होगा। और रहा बार और बेंच का और वकला साहब का देखो मेरे नज़दीक अब मैं बार की प्रेसिडेंटशिप के लिए खड़ा हूँ। अब मेरे लिए सब काबिल एहतराम है
फयाज साहब है, काबिल एहतराम है। मंगसी साहब है, काबिल एहतराम है। अशोक साहब है, किशोर सॉरी किशोर, वो काबिल एहतराम है। महनाज है, वो भी काबिल एहतराम है। और कोई नाम तो नहीं, इफ्तिकार, हाँ, आगा इफ्तिकार, वो भी हमारा भाई है, उससे भी हमारी कोई दिल में कोई रंजिश नहीं है। सही है, अच्छी बात है। वो हमारा मैंने बार का मेंबर है। ये इलेक्शन, एक दिन का इलेक्शन होता है, 2 दिन का इलेक्शन होता है, उसके बाद हमारे को साथ ही वकालत करनी है, साथ ही उठना बैठना है। ये बात नहीं है कि आज मैं